एगो लय गावाला जे करे के कह जाला सुन रहनी। सुनब तो बड़ा आनंद आई, गावे में भी आनंद, बजावे में भी आनंद। पिया जब प्रदेश चल जाला चाहे जेकर बियाह हो जाला तो एगो गीत गावे ला कि बैठी दुआरिया अरे रोवेली गुजरिया लता धुनी हो अरे के सिया। क्या बात है। कोई के गवाना नई लये सजाना कबई पिया परा पिया परदेसिया यही लय पर बीड़ा वाली माई से भाव कहता कि माई सब हवा में खाड़ बानी लइका तोहार बानी चाहत बानी गाना अरे करी सुमीरा नवा बुझले चला नवा बीड़ा वाली रखी हो वाली रखी हो कुछ ना चाहिए ये चाहिए मान तू बढ़वलू जैसे गई तेरी धुरान के अरे मिस्र महेंद्र भिखारी पठान मान के कोइला जब बंदन राधा कृष्ण सुख जग में दियवलु आशा खाना आओ परी सुमीरा नवा बुझले चला नवा वाली रखी हो
गार्जियन श्री दामोदर राय जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। आशीर्वाद तो बड़ी अच्छा चीज हो, बाकी एगो बात जानी कि हमारे भी कुछ बात ना सूर न सहूर दुर्बानी गवनाई से बानी गव दुर्बानी कहल नहीं के भेटिए माई अक्षर करी आई से जब हम जितेंद्र सोच हम होइले सदे गोल के सवर हो जीवाना जब हम जितेंद्र सोधा होइले गोल के सवर अरे करी सुमीरा ना पूजले चलाना करी सुमीरा ना अब पूजले चलाना अब बीड़ा वाली करी सुमीरा ना पूजले चलाना बीड़ा वाली करी सुमीरा ना पूजले चलाना बीड़ा वाली रखी हो।